कहा रे का कह जाता रे गरीबना के बड़ी मार मरनी हम ओकरा के भगा देने हो भगा देनी हम दोबारा लौट के ना आई मारत मारत है नहर हेला देले बानी ए काका अच्छा ठीक है चल ए काका हाँ। बाकी तोहरा इज्जत गांव में छीटत जात रहल कह का कहत रहे रे कहत रहल कह कि ठाकुर साहब ही अपने आप के बड़ा बनत रे अपना लड़का के दहेज 20 लाख से ऊपर मांग लिहन का 20 लाख ई गरीब ना कहत रहे ना ना गांव में घूम घूम के कहत रहल हां जे 20 लाख से बेचली हन का हां एका मतलब दरबिना पैसा देले बा पैसा के बात कइला तू ना पैसा के बात ना कहनी रे काका तोर तो हाथ से निकल जाई 20 लाख रुपया हो अरे दौड़ बुला के ले बुला के लिए उधर जो बे बुला के ले आवा काका बात फिटिया देले बानी जितना जल्दी होके सीना टाइट क के जितना दान दहेज मंगिहन सब साकार लिह कैसा आवा आवा आले काका अरे खुश रहो गरीबन अरे हमारे बात का तकलीफ मत बढ़िया आवा का कह जात रहो गरीबन ठीक बा हम अपन लड़का के शादी तहर लड़की से करे लेकिन दान दहेज हमरा चाहिए कम से कम 20 लाख रुपया हमारे दहेज चाहिए का कहत रे काका बिडंडी 20 में सोना पड़ता रे इनका के 21 लाख रुपया दिया काका हो हाँ 20 लाख रुपया ना दिया का तब कितना दिया रे हमारा काका के कहे का मतलब बा कि 21 लाख रुपया दिया अरे तब तो और खुशी बात सुन अगरा साझे साझे हमरा चढ़े खतरा एगो 4 चक्का गाड़ी चाहिए 4 चक्का हाँ ए हाँ कौन गाड़ी चाहिए अरे कौनो ही नायका में टाटा सुमो सफारी थार गाड़ी ना लेबो आएगो मोटरसाइकिल चाहिए ना खड़े रहियो में ठाड़ गाड़ी आएगो सोना के सिकड़ी चाहिए काका इतना सामान दिया गई इहो दियाई अरे तते का कर दिया रे ए बेटी हो और से बानी अब बेटो हो और से बानी ठीक बा देखो हमारे लड़का के खतरा बुलेट गाड़ी चाहिए चढ़े खतरा काका दियाई ओ दियाई ठीक बा जब सब कुछ दिया तो ये शादी बिल्कुल पक्का समझ अच्छा बताओ काका बरतिया मांगो 21,000 21,000 में से एगो कम ना आ एगो बेसी ना रे सिकंडिया फिर ते पगला गइले का भाई 21,000 बढ़ गया तो बाप घर चाहिए रे 1 मिनट हो जा ठहरो ना बतियावत हन बेफालतू खानी मार दो बोलत आला तोहर मांग पूरा हो गई इनकरा मांग पूरा ना होई अच्छा ठीक बा ए काका होई जा हो इनकर साकार नहीं का भेज दी हम ए जा बैठो 21,000 बरतिया चाही ते 21,000 के बात करत रे हमारा घर में कहां से आई के 21,000 के बरतिया हम खियाबे खियावे के कहा बा हो रे बरतिया आई तो काका जैसे बारात गांव में ढूकी नु हां 10 गो छावारी के दारू पिया के बारात में मार उखड़वा दवल जाई केकरो कपार फाटी केकरो गोड़ टूटी कहल जाई कि मार मुर के भीड़ में के खाना बनावेला आ जौन साला मारवा में रही ओकरा के अलुए भात खिया के बियाह करा लवल जाई एक बाबी डंडी कैसा हम मांगत नहीं 21,000 मांगा मांगा हां कहा गरीबन रउए मांग तो हम पूरा कर देनी ठीक बा लेकिन रउआ से हमरा कुछ कहे के बा का कहे के बा कहो बराती हमरा 21,000 चाही ना एगो कम ना एगो बेसी 21,000 बरतिया चाहिए ठीक बा जब 21,000 बरतिया चाहिए तो 21,000 बरतिया जाए लेकिन पूरा व्यवस्था सही होके चाहिए एक ठो बराती सब ड्रिंक पॉइंट वाला आदमी लेके आई है गोड़ में बेवाय फाटल वाला आदमी लेके मत आई है अरे सब स्टैंडर्ड बरतिया जाए नया नया दरी बिछावल जाए कहीं गोड़ रगड़ के फाड़ दे सन तो डांड हमनी के देवे के पड़ी ठीक बा 21,000 बरतिया जाए लेकिन बरतिया के खाए पिए में कोनो कमी होके ना चाहिए काका लमहार का मछरी व्यवस्था कर दी है कैसा ला परसों बाराती आई ठीक बा काका हाँ 21 लाख रुपया बताओ तो हाथ से निकल जाए कि ना
हाँ रे बिटिया अरे ती तो बड़ा बढ़िया के लिए गरीबन के लौटा के लिए ला तो हम कहाँ रिश्ता खोती अपन बउआ खाता काका चलो हमनी के बारात के तैयारी करल जाओ कैसा ठीक बा चलो आओ आओ आज कितना खुशी की बात बा कि आज हमार बेटी मंजू के बियाह हो रहल बा। अभी तक सखी सहेलियों के पता ना लागल। अच्छा हम आवाज लगाओ ए बुधिया रे सुखिया का बात बा चाचा? देखा तारा लोग के हम ऐसे बोलौनी हा कि आज हमार बेटी के बियाह हो रहल बा। अच्छा तो उन्हीं के घर द्वार सजा दा बेटी के हमार बहुत बढ़िया से दुल्हन बना दा। रवा चिंता मत करे ई घर के हमने ऐसा सजा धल जाए बरातिया सब आई तो देखते रह जाए। हाँ भाभी ठीक बा। ये ना बोलौनी है तारा लोग राजा की आएगी बारात मेरे आंगन में, राजा की आएगी बारात मेरे आंगन में, मैं तो नाचूंगी लागे रुमाल मेरे आंगन में। दूल्हे राजा सज रहे हैं बाग के सर पे सेहरा है, बाग के सर पे सेहरा, इस खुशी में नाचे गाए वक्त जैसे है ठहरा है, वक्त जैसे है ठहरा, आए खुशियों की हुई बरसात मेरे आंगन में, मैं तो नाचूंगी लाके रुमाल मेरे आंगन में। बारात आ गई। मुसमात के बारात खानी नाचो तारा सन ए हे के हवा लोग के हुआ लोग? ए हमनी के बरतिया है सन। बरतिया है छ हां तो बरतिया के व्यवस्था नहर के धरी बाटे आंगना में का करो तारा लोग तहनी के ए शादी बियाह देखे आइल बन सन बारात घुसा होतनी सन 9 से के पहुंचाई आई रहनी सन। ए हे 9 से चल गेल बारे मड़वा पर जा लोग अपना अपना घरे भूख लागल पड़े नर नाश्ता के व्यवस्था करावा ना। का खइबो का खइबो? मुंह खोल के कह ए काठी के व्यवस्था बा बतावा ना तू। दाल भात तरकारी ई तीनू खइबो कि दही चिवड़ा चीनी ई तीनू खइबो कौन तीनों के बात करते रे? दाल भात तरकारी 3 गो ना भाई हां दही चिवड़ा चीनी 3 गो ना तो भाई मुड़िया हइसे कहवा करते रे? ए हे मन कहनी जे बैठ के खई ह बैठे के खाई दी तू खड़े खड़े खा ले का? तोहरा हे जग नजर आ गेल ह ई मत खा एगो बात औरी चलो नहर के धरी व्यवस्था ऑर्केस्ट्रा बनाइल बनू बनाइल बा। हां तो ऑर्केस्ट्रा चालू करावा। नहर के धरी बरतिया चलो सब चल दिया तब ऑर्केस्ट्रा चालू होई। जितना कांच पाके होई सब खाली ह बैठा बैठा हाय ऑर्केस्ट्रा वाली हो आय अरे जो हम पड़ाका बोलने रही बारात में हाँ। तुम तारे तरफ से मिलल बा पड़ाका वाला के तरफ से 20 रुपया शुक्रिया नमस्कार आय ऑर्केस्ट्रा वाली का चिल्लात रहो? जो न तोरा के ना बोलावत मोटा कड़ा हनियर जार केस्टा वाली। तू ऑर्केस्ट्रा वाली हाल हाँ बड़ी नन्ही चूकी में ऑर्केस्ट्रा में चल गई बारिश रे अकेले आइल बारू ना हमार दीदियो बिया आ तोर माई नहीं खे आइल आइल बिया बोलाओ नहीं अपना माई के अरे बिया करिए लहंगा हां बोला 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 का हो? ए बड़ी लंबा बाड़ू हो तू तो अभी लग दहिए बाड़ू हाँ देह ठीक है बा तनिको भांस ना जाई एक काम करो का? ऑर्केस्ट्रा चालू करवा दो हां चलो होने एकांता में तोरा के रुपया गिन दी चलो कैसा हाँ। बड़ी जल्दी तैयार हो गई हो चलो आवे ए ऑर्केस्ट्रा चालू